कोई स्लीपर में होतो रेल में। दो डोकरियां आपस में बातां करे। डोकरी री उम्र कित्ती? एक तो 70 साल री ने एक 80 साल री। अरे ए मोंटू, ए ढबो यार, क्या कर रहे हो? हैं? हैं, गांव हुई गो, थे हाल जागता हो। थोड़ी देर हुई जाओ, चारा में जार। अब दोनों डोकरी आपस में बातां करे, एक री उम्र 85 साल, एक री उम्र ही 90 साल। ऊपरे डोकरो हुतो 94 साल रो। डोकरो हुतो तो बे डोकरियां ने देखे ने हुणे। जरे बा एक जणी केवे, हे फूलकी, मैं तो हाल किलो भरी जे फेयर एंड लवली लगाई ली हूं, तो लागूं 25 साल री वे ज्यूं। जरे बा दूजोड़ी के, हे, मैं पॉन्ड्स पाउडर लगा ली हूं, तो लागूं 23 साल री वे ज्यूं। बाबो हुतो तो के, ओ हो हो हो, देख घोर कलयुग आयो जको, टंटेर मरने हाली है, बळी तो तू ठाणे पूगो है। अर 25 बरी बणी है, देख तो, थारो मुंडो वियोड़ो भागोड़ो बैंड बाजो वे ज्यूं। दोनों आपस में एक जणी के 23 साल री, एक जणी के 25 साल री। बाबे हूं बो कलजुग देखीज्यो कोनी, कियो अबे कलजुग आयो है। बाबो यूं हुतो स्लीपर में जो पड़ियो जो डोकरी रे खोळा में। डोकरी के रे बूढ़ा टंटेर, शर्म नी आवे? 80-90 बरो वियो ने लुगाई रे खोळा में पड़े। बाबो के मैं तो हाल जलमियो हूं। थाने शर्म नी आवे? 90 साल री कोतली 23 साल री बणन बैगी तू। जन मैं तो हाल। ये है साहब घोर कलयुग। बोलो भक्तों और भगवान की। बायां री बातां निराळी है। आगे कोई ढाणी रे मांयने बायां बायां मीटिंग करी, कियो आपां री हावां लड़े घणी। कियो जण कांई करां? बोले महीना 2 महीना सासुआं ने एक गाड़ी में घालन तीरथ। साहब हगळी हासुआं ने करी एकता, सासू एकता यूनियन बणायो, ट्रस्ट बणायो एक। सासू एकता करी एक स्लीपर गाड़ी, अर हैंग सासुआं ने गाड़ी में। अर गाड़ी आळा ने कियो, अमरनाथ पहली ढाबजी मती ना। महीना 2 महीना म्हे तो घर में होरा रेवां। साहब समय एड़ो मोड़ो आयो, परशुराम माथे हूं गाड़ी धके गिवी, अर गाड़ी रा ब्रेक। गिया तो कार में, आया अखबार में। सुबह हमचार आया ढाणी में, कियो मामलो राम जी, राम जी खोटी करी, 35 तो ऑन स्पॉट है, तीन चार व्हील चेयर माथे हुता है। अर बींदणी बैठी के न्याल बेटा, पापो कटो, फुंटा हो। सब राजी वियोड़ी बाजार में बैठी कूदे, एक जणी बैठी बैठी रोवे। अरे तू रोवे क्यों है? बोले थाराळी तो बस में ही, पण माराळी टंटेर घरे बैठी है। मने पहली कोनी कियो, बाकी केबिन में हूं ही घाल देती बीने। तो सब दुनिया में चेड़ा लागोड़ा, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास, यार थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी राम को। दुनिया में एक तन को दुखी विया करे, ये टाबरां ढाब दो यार थोड़ा। ओ टाबरां, ढबो यार प्लीज। थोड़ा बैठ जाओ। ये बोला मैं कोस लूं, बैठ जाओ। मारी दड़िया, माने सिखाओ। मन तर ये पोतिया में एड़ी अंदर। अल्लाह। रजिस्ट्री कराने बैठो उठे। बैठ जा, नीचे बैठ जा। बच्चा बड़ा शैतान हुआ करे। बच्चो क्लास में बदमाशी करे तो मार साहब के, छोरा चुप, चुप। छोरो के, कोनी रहूं, चुप, कोनी रहूं, चुप। तो ही छोरो मान्यो कोनी। मार साहब के, हेड़े रे करी। ठंडा थार जेड़ा गांधी जी अफ्रीका एलएलबी कराया, इता का। इता का दिन गांधी जी अफ्रीका जाई अर वकालत करण आईगा। चुप। छोरो ऊबो वेर कियो, मार जेड़ा गांधी जी अफ्रीका वकालत करण आया, अर थार जेड़ो भगत सिंह फांसी में लटक्यो, थे तो कोटी रिया नी। टाबरां रो दिमाग बड़ो शैतान है। 2031 में मोदी यही है। हैंग मंत्रिमंडल है, गडकरी ने, राजनाथ सिंह ने। हाँ? प्रणब मुखर्जी चारूं में मुड़ के, हाँ, हाँ, हाँ। टाबर कदी झूठ नी बोलिया करे। बाप घर में बैठो और बैठो कने हो। बारू कोई हेलो मारियो सोहन जी, कियो है ने? हाँ। सर, थार पापा घर में है कई रे? पापो बैठो बखारी में लुक्योड़ो, कियो पइया मांगे। कियो छोरा कह दे पापा घर में है ही कोनी। छोरो बारे आने के, सोहन जी अंकल, मार पापा केवे पापा घर में है ही कोनी। बच्चो कदी झूठ नी बोले। आ झूठ तो आपां जनरेटर हां। हैं? बैठो, वो तो खेड़ी छांगे। यार के मैं तो मंडोर पार्क में हूं, कियो फांसी खावे उठे। ओ मोबाइल आदमी ने झूठो बोल दियो, मोबाइल आदमी रो विश्वास हटगो, क्यों मोबाइल ने आदमी को पागल बना दिया। आधो पागल तो आपां बिना ज्ञान वेगा, अर की पागल ही लिखते रहूं वेगा। 4G आया पछे झगड़ा ही नी उड़गा। रियल बात है साहब, लुगाई कई बार सब्जी बनानी नी आवे तो गूगल में सर्च करे, फलानी फ्राई सब्जी। कई बार गूगल में सर्च करे लुगाई बनावे जणे, के आ सब्जी समझ में नी आई, के आ गूगल में सर्च करो भिंडी फ्राई। अब लिख दियो गूगल पे भिंडी फ्राई, यार अब गूगल वालो केवे, अब कड़ोलिया लीजिए, अब उसमें इच्छा अनुसार तेल डालिए। जब इच्छा अनुसार क्यों, गूगल में ठा कोनी टीप री कांई वे। इच्छा अनुसार, वो इच्छा अनुसार तेल डाले। अब इसमें थोड़ा सा जीरा डालिए, अब भिंडी को फ्राई कीजिए। वो ज्यूं गूगल में बोले ज्यूं बायां हलावे। थोड़ी देर पीछे कोई गूगल में कई बार एंटीवायरस आ जा जड़े के, अब इसमें पांच सात मींगणी डालिए। भाई पूछे, कांई बणाई? मींगणी फ्राई बणाई गूगल में देखन। ये मोबाइल ने पागल कर दिया आदमी को। हाँ, आगे कोई भाई मोबाइल में फेसबुक में चैटिंग करतो करतो हनुमान जी चार पांच लाइन ऑनलाइन चले, यूं हाथ फेरतो फेरतो आयो, जल्दी रोटी लगा, रोटी लगा। भाई देखियो कोई रिया बळियोड़ो आयो ने कांई देवो लेवो कर दे, बा पचगी रोटी। रोटी न सब्जी न पाणी रो जग न दूध न दही न छाछ वगैरह, प्याज याज काट, सलाद काट, नींबू काट, खीरा काकड़ी लाय न पचगी। जीम लो। अब जीम लो कांई, भाई तो भी लिखत रा माथे हाथ फेरे साहब, यूं बंदाड़ू जोधपुर फेरे ज्यूं। मोबाइल में परेशान वियोड़ो, फेसबुक में चैटिंग करे। अब रोटी खातो खातो ही एकदम कवो लियो, हेर के हाको करियो, पागल वेगी कांई, रोटी बनाणी ही के? सब्जी में लूण ही कोनी, चमको ही कोनी, मिर्चा कोनी, धाणा कोनी, हल्दी कोनी, तेल ही कोनी, ऐड़ी सब्जी कदी बनाई? हेर के बा मांयनूं बेलण लेन आई, कियो डाकी, पहली देख रोटी सब्जी में खावे के पाणी रे जग में खावे? वो जग में ही चपो चपो ने खावे। जण लाण बाई कांई करे, क्या टेक्यो बेलण दोरूं, ओ गुमड़ो कर दियो, एवरेडी बैटरी सेल वे ज्यूं। अब जग में चपो चपो ने खावे, मोबाइल में पागल वियोड़ो, के चमको ही कोनी, चमको थारो बाप ई में लागोड़ो। आदमी ने इता पागल बणा दिया। बोलो भगत और भगवान की, बोलो गौ माता की जय हो। हाँ साहब, एक भजन। कांई वेगा? यार, कहणा रो मतलब समझे थे? यार, कहणा रो मतलब समझे, चार पांच कांई कियो? एक केवे सुर क्यों लगाऊं? गावणी हमेशा एक सुर ही लगाया करे, चार लगावे, एक ही लगावे चार। मैं एक घरे गयो, घरे गयो तो यूट्यूब माथे लुगायां मने ही हुणे। अरे मैं कियो गेली, मैं तो खुद ही ऊभो, मने कांई यूट्यूब माथे हुणे, दूजा रो कोई भजन हुण ले। बोले नहीं, मने एक चीज बताओ। बोले कांई? थे तो बेवता ही एक पेरवो माथे आंगळी दी ज्यूं रात काढ ली, एक पेरवो माथे आंगळी देता ही रात काढ ली। यानी लंबोड़ा भाई साहब हेंग रात, ओ कांई चालो है। मैं कियो, मैं तो जाता ही मने सुर लादगो, इने लादो कोनी जो सुबह तांई हमालतो। मने तो जाता ही ओ लादगो, एक ही स्विच आपां रे तो। बड़ा अडरेल विया करे। बेंगलोर लेगो तीनां ने। गई साल बेंगलोर भादवा में 15 दिन रो हो जको मैं कियो थे आजो नेड़ा होरा हालो। ए लंबा लंबा तुताड़िया घाल्योड़ा। पाछा आवां जको साहब रिजर्वेशन कठे, काच में ही कोनी। आ मैजेस्टिक रेल पड़ी साहब, खूणिया दे मिनख नी मावे। अरे मैं कियो रे भाई शौकीन, बोले हाँ रजाक ओम जी कांई बात है रे। मैं कियो सीटां कोनी, ओ जगह में नींद आवे। अरे के वो लंबोड़ो बाजो घाल्योड़ो खाक में, कियो सीट तो मैं दिराई देऊं। मैं कियो थारे कोई काका टीटी भाई दिरा सीट। अब वो बाजो घाल्योड़ो खाक में डब्बा मुंडो काढ र केवे, इस डब्बे में कालिंदा सांप। डब्बो खाली। मने के स्लीपर में हो जाओ। स्लीपर में जार हूता साहब, 15 दिन रो हो जको पड़ता ने नींद। 18 घंटा नींद जागी। अरे मैं कियो उठ रे उठ, पूना आयो के सतारा? आंख्यां होठ बराबर बारला वाड़ आया जो मैजेस्टिक रेलवे स्टेशन बेंगलुरु। अरे मैं कियो रोई लिया, राते 6 बजे पड़िया, सुबह री 9 बज गई है, एन हाल आटे ही मरां हां। अरे मामलो कांई है? कियो हालो खिड़की माथे पूछताछ करो। गया खिड़की माथे, अबे कन्नड़ वाला लोग है। मैं कियो भाई साहब, रात को 6 बजे घुसे थे डब्बे में और अभी तक डब्बा यही है, बात क्या है? वो डब्बा हो, खिड़की वालो केवे, भाई साहब, रात को चार बेवकूफ आया और डब्बे में सांप की अफवाह फैला के चला गया, हमने इस डब्बे को यहीं छुड़ा दिया और बाकी ट्रेन को मारवाड़ भेज दिया। नहीं, रोई ले। 18 घंटा ही ठोक दी। जण महात्मा के भाई, एरी प्रीत करे तो आ हालत वे। बोलो भगत और भगवान की जय हो। ठीक है ना मामलो? हैं? घरा घर में ही जो है भजन। भजन नहीं गाऊं, भजन नहीं गाऊं। चलो, आपरी इच्छा है। अब थे केवो ज्यूं, हाँ, थे केवो ज्यूं माने गाणा है। हाँ, यूं मत कहीजो हिनान करना हो। भजन थे किसो केवो गाई ले। महाराज कोई गांव में सत्संग में आया, लुगायां, मायां, बायां, डोकरियां, गांव रा सब लोग सुणे। महाराज के भाई, ई जिंदगी में एक काम करणो। बोले, कांई करणो महाराज? महाराज के एक काम करणो कि कने वे जकी सारी प्रॉपर्टी ठाकुर जी रे, कने वे जको सब कुछ ठाकुर जी रे छाड़ दो। है ठाकुर जी 6 महीना हूं कांई करे? डबल करे, डबल। गांव रा कियो रे, महाराज फळे मेले हावी। क्यां ने डबल वे? कोई बूढ़ा माताजी बैठा 70-80 साल का। माताजी कने कोई तीमणियो राख्योड़ो हो कि आपणे बेटी रे मायरा में छाडूं, एन महाराज कियो डबल वे। डोकरी विचार करियो, इयां करो, ओ तीमणियो अबार ठाकुर जी रे 6 महीनों, बाई रे भाणकिया रो ब्याव होई ना, 6 महीनों डबल टेवटा छाड दे। अबे साहब, डोकरी रे बींदणिया, सुणो साहब, सुणो, हेलो, डोकरी रे बींदणिया दो, यानी डोकरी ने सजनो बे दोनों बींदणिया लाड राखे। लाड क्यों राखे? कि माताजी कने तीमणियो एक है, अर माताजी जाता ही आधा दो, आपां ने लेणो है। अबे बींदणिया देखो डोकरी री सेवा करे, लूणी रा रसगुल्ला डोकरी ने जिमावे, पाली रो सोन हलवो डोकरी ने जिमावे, फलोदी री चमचम डोकरी ने जिमावे, बीकानेर रा भुजिया डोकरी ने जिमावे, यार जोधपुरी काजू कतली डोकरी ने जिमावे। यार डोकरी बैठी कूद कूद न। अबे साहब 80 बरी डोकरी ठंडा रसगुल्ला खावे बुढ़ापा में, बैठी डोकरी जोर करे, कलियोड़ो सोनालिका करे जो अट अट अट। आ बुढ़ापा में रसगुल्ला खावे तो गरो तो आवे ही आवे। इयां करन शाम रा डोकरी जागण में हुणी के टेवटो ठाकुर जी रे छाडां तो 6 महीनों डबल वे। अब सुणो, सुबह डोकरी बींदणिया ने पूछ्यो कोनी, अर वो टेवटो ले जाए ठाकुर जी रे गळा में। कियो 6 महीनों डबल वे। अर बींदणिया ने ठा पड़गी, कियो माताजी परवारगा। अबे साहब डोकरी रसगुल्ला बंद, स्टॉप। अबे डोकरी रसगुल्ला तो वेगा बंद। अबे कांई आवे, 1020 वाळो टायर वे जेड़ो होगरो, ओ जाडो, ओ तो सोगरो, अरे जोधपुर वाळी मथाणिया री रातोड़ी मिर्चां री चटणी, एन सीकर वाळा कांदा। अबे साहब काजू कतलियां बुढ़ापा में रसगुल्ला चमचम खायोड़ी ने मिर्चां भावे, पण भूखा मरती कांई करे, खाणी पड़े। एक दिन खाई, 2 दिन खाई, 3 दिन खाई, यार पांचवें दिन डोकरी रे धोता बेवणी हरू वी। 10 बार जाणो, 10 बार आणो हूँ। 20 बीघा मूंग छींत नाख्या। पण बेटा टेवटा डबल। डोकरी पांच हात 6 महीना होगा, मरे जेड़ी वेगी। एक दिन डोकरी पड़ी पड़ी करे, भगवान, के तो मने ले ले, ए नीतर दो टेवटा, ए बींदणिया मारो जीव ले लाई, मिर्चा खाड़ खाड़ मने बीमार नेक दी है, मारी हेलमेट टूट गई है, मारो इंजन बोलण वाळो थोड़ा दिनों। आ बुढ़ापा मिर्चा सूट वे नी वे। तो ही लान डोकरी गरो करियोड़ी ने माडानी लोटो लेन जावे ने पाछी आवे, पाछी आवे, कोई हाथ देवे ने हेटी पड़ जावे। एक दिन भगवान विचार करियो, डोकरी विश्वास रे कारणे दियो, अब डोकरी ने टेवटा देणा चाहिए, बाकी डोकरी अपणो नाव लेणो छोड़ दे। अरे डोकरी एक दिन 7-8 महीना विया पाछी आवे घरे, लोटो मांजणे वास्ते मार्ग में रेत उठावे, ज्यूं लोटा ने रगड़ियो, भगवान एक चरू गाडियोड़ो जमीन में बतायो। लोटा री कोर, चरू री कोर आपस में रगड़ीजी। हेर के डोकरी ने विश्वास हुयो कीं न कीं माया। चरू ने बारे काढ़ियो, बारे काढ़े तो चरू में दो टेवटा। हेर के डोकरी ने ठा पड़गी रे भगवान है तो परो। मैं तो कियो भगवान तो आगे गी परा, भगवान तू है। अब डोकरी दो टेवटा लिया और आपणे ओढ़णे रे पल्ले में खाक में दाबिया, घरे गई और तकिया रे नीचे दे परी। आराम हूँ नींद लेवे। साहब, सुख री नींद इतनी बढ़िया विया करे, दिन की 12 बजगी है डोकरी री नींद। क्यों, जकी बीमारी जकी तो मिलगी। 12 बजगी, बींदणी पूछ्यो छोटिया ने, ए बेटा मिंटू? बोले, हाँ। जार निंगर ना, दादी है? हूँ। वो मोंटू जार देखे तो दादी तो बैठी हिलकणियो हाफ करे ज्यूं। कियो दादी तो हूँ कालिंदार करे ज्यूं करे। पण मम्मी? बोले, हाँ बेटा। दादी रो तकियो ऊंचो घणो आज। बा बैठी नैनकी बींदणी जाय परी तकिया रे नीचे हाथ फेरियो, हाथ फेरे तो दो तीमणिया। हर का देराणी जेठाणी ने मिस कॉल करियो, हेलो भाभी जी। दो वेगा। बोले, जर काई करां? बोले, करो काई, डोकरी ने फांसी चढ़ाओ। अबे बींदणिया बैठी, एक जणी रसगुल्ला ने मिस कॉल करियो, दूजोड़ा ने कियो काजू कतली आऊं दे, कोई ने कियो चमचम आऊं दे, कोई ने कियो भुजिया आऊं दे, कोई ने कहे डांगियावास रो मावो आऊं दे। अबे डोकरी रे बेटा, अबे कार्टून आवणा हरू विया। डोकरी के बेटा, आज डिजाइन चेंज कीकर है? बेटी, मने कोनी जिमावो थे, थे जिमावो तकिया रे हेटे हुता जका ने। मने जिमाते मीना 6 विया, इंजन आई गो है। हेलमेट तीन टूट गई है। अबे डोकरी ने चमचम रसगुल्ला 2 महीना ताई कूद कूदन। अबे डोकरी बैठी पाछी गरो करियो बुढ़ापा में, साल वेगा 90 पण रसगुल्ला खावे जणे अच्छा अच्छा सा पळका में आवे। अर बेटी डोकरी पळका में आई, अर अब बेटी डोकरी कलियोड़ो बजरी रो इंडो फार्म करे ज्यूं करे, ट ट ट। पाछो गरो वियो न गाम में आवे जेड़ी वी। 8 महीनों बीच महाराज गांव में आया, कथा करे, कथा करता करता महाराज ने याद आई, ए भाई, आदमी रे कने जितनी प्रॉपर्टी है सब ठाकुर जी ने छाड़ दो। ठाकुर जी 6 महीना हूँ डबल करे। अर के डोकरी ऊभी वी, कियो महाराज डबल तो करे, पण बीचे 6 महीना री जांज री फोरी गलड़ी आवे। एक एक स्क्रू हमाले। सा विश्वास करे जकां रा, विश्वास करे ना, जब बे मिनखां रा ए ढंग विया करे। इस वास्ते महात्मा लोगों ने कहा है कि विश्वास भगवान को, राख भरोसो मोयरो धणी मिलेगो आय, अजिया गज मस्तक चढ़ी बा निर्भय कूंपड़। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो गौ माता की। ठीक है।